हमन तो अमीर हरे, हाँ, हाँ। गरीब हरन, तेकर सेती कीड़ा मकोड़ा समझ के रातों रात चिपकात हे अउ तोड़ो कहि कहात। तभे तो 48 घंटा के हमन ला टाइम दे हे, तोड़बो कहिके, तब हमर घर ला तोड़ही, तेकर हमी मन ला रमन दे पहिली। के घर ला तोड़ दिही त स्कूल कामा जाबो कहिके, अब लइका मन रात कन रोवत हे, दिन मा रोवत हे, पुलिस मन ह देखही त हमन मन के घर ला छोड़ा दिही त हमन कहाँ जाबो दादी, पढ़े ल कहाँ जाबो दादी, अइसे कहिके। मोर बेटा भी नहीं है, दू झन नाती, एक झन नाती है, एला धर के यहाँ म अइसे भी गुजर करत हूँ। अब हमन ला सोचे ल पड़ गे, ये घर ला छोड़ के अब कहाँ जाबो? लेकिन अम्मा जो भावुक होथे, मतलब मैं समझत हूँ दाई तोर दुख ला, लेकिन सोचे ल पड़ गे, अब एला छोड़ के हमन अउ कहाँ जाबो? कोई साधन नहीं हमर मन कर रहे के। अभी हमन बृजमोहन अग्रवाल घर में पहुंच गए। आप मन दिखाई भैया, वो पार करो फोन ला। अरे मैं पुलिस वाले तैनात कर दे गे हे। जो लोग ऐसे हैं जिनका गांव में भी घर है और यहाँ पर भी कब्जा किया है, ऐसे लोग स्वतः छोड़ दें, और जो लोग बेघर हैं, ऐसे लोगों के लिए हम कोशिश करेंगे कि उनका व्यवस्थापन हो सके। मेरे पीछे बैठे ये तमाम लोग आज अपना गांव बचाने के लिए ट्रैक्टर में बैठकर जा रहे हैं अपने सांसद बृजमोहन अग्रवाल के पास। इनका कहना यह है कि इस गांव में पिछले 40 सालों से रह रहे हैं और आज इनके घर पर एक नोटिस चिपका दिया गया। नोटिस के अनुसार इनके कहा गया है कि अपना गांव जल्द से जल्द खाली कर दीजिए, नहीं तो घर तोड़ दिया जाएगा। और यही कारण है कि आज इस तमाम लोग जो है इस प्रकार से ट्रैक्टर में बैठ करके अपने जनप्रतिनिधि के पास जा रहे हैं। इनका कहना क्या है, ये मांग क्या है, सारी बातें इनसे करेंगे, आपको बताएंगे। उससे पहले आपको ये बता दें किस प्रकार से कोई गांव वाला, किसी का घर, किसी व्यक्ति के जीवन में कितना महत्वपूर्ण उसकी भूमिका होती है, ये आपको देखने को मिलेगी। कैसे, वो मैं आपको बताऊंगा। ते कतका साल रहत हस गांव में? यार, इहे उपजन बाढ़न हे, इहे, हाँ, इहे उपजन बाढ़न, इहे रहत हवे। ऐसे? हाँ। अरे मन का कहते अभी गांव खाली करना कहते, का कहते मन? घर ला खाली करो, कहिके नोटिस चिपका हे। ना, वो तो एमन पहली खुद बिजली पानी देथे। सब। सब चीज से। हाँ। प्रधानमंत्री का घर बने, प्रधानमंत्री वाला। सब घर बने बने हे, 20-22 ठो बने हे। हाँ। हाँ। ओकर बावजूद का हे? शौचालय हे, नल हे, सब चीज हे, बिजली हे, सब हे। हाँ। हाँ। अभी खाली करो, का कहते तेरे मन? खाली करो कहत, हमन नहीं करन भैया, हमन कहाँ जाबो? नान नान लोग लइका धर के, हमर तो आदमी नहीं हे, हमर दू दू झन लइका हे, हमन ला मार लिही ना, तेकर बाद हमर घर ला फोड़ही, हमन कहाँ जाबो? नहीं जान कभी। देख तो मैं बात कराए के प्रयास करूँ, ओकर ले पहले आप मन दिखाऊं कि एमन बैठे कैसे हैं, हमन कैसे जात हवन, काबर के एमन कोनो रईस घर के होते ना, कोनो अमीर आदमी होतिस त कार में जातिस, बड़े बस करवा लेतिस, लेकिन गांव में जेन चीज मुहैया होइस, ओमा बैठ के मन जात हवे। गरीब हन तभे कीड़ा मकोड़ा समझ के अइसने करत भैया। हाँ। अमीर रहतिस त कहाँ करतिस, ओमन तो अमीर हरे। हाँ, हाँ। गरीब हरन तेकर सेती कीड़ा मकोड़ा समझ के रातों रात चिपकात हे अउ तोड़ो कहि कहत। तभे तो 48 घंटा के हमन ला टाइम दे हे, तोड़बो कहिके, तब हमर घर ला तोड़ही, तेकर हमी मन ला रमन दे पहिली। 12 घंटा तो होई गे। हाँ, 12 घंटा तो होई गे। हाँ। हमर घर ला तोड़ही, ते हमन ला पहिली मारही, तेकर बाद हमर घर मन ला तोड़। लइका मन ला धर के कहाँ जाबो? अतल पानी बरसात आवत हे। हाँ दीदी, बता, का कहबे तोर घर ला जो 48 घंटा पूरा बता दे मन। हमर घर ला हम हा बृजमोहन अग्रवाल सांसद जी से ही निवेदन करत हन। पिछले बछर वो बोले रहिस हे कि मोर वचन हा ब्रह्मा के लकीर हे, घर नहीं टूटे तुहर मन के, निश्चिंत रहा कहिके बोले रहिस हे। एक साल ले गुजारा करेन, जैसे भी दिसंबर में फेर गे रहेन, फेर गे रहेन, पूछिस हे बृजमोहन अग्रवाल जी हा, कहाँ के हो, कौन गाँव रहिथा, हमन केहेन नकटी गाँव रहिथन, त काबर आए हो? त बहुत गाड़ी वाड़ी जाथे सांसद महोदय, तेकर सेती डर गे हन हमन हा, ओकरे कारण आए हन। त वो किहिस नहीं, डरे के जरूरत नहीं है, डरे के जरूरत नहीं है, तुम्हर घर नहीं टूटे, निश्चिंत रहा, मोर वचन ह सत्य रहिथे कि बोले हे। या मोबाइल मन में भी आपो मन देखे हो, पिछले साल मोबाइल में डारे रहिस हे कि मोर वचन ब्रह्मा के लकीर हे, तुम्हर घर दोबारा कुछ नहीं होवय। अउ ये दे कल रात कन आके 7:30 बजे, ककरो घर 8 बजे, मोहल्ला घूमत ले 8 भी बज गे हे, चिपकावत ले। अब वही दे समय दे हे ओतके कन के, ओकरे सेती रात कन भी गे रहे, तब आज बुलाए हे हमन ला सांसद जी हा 2:30 बजे आहू कहिके, तब जात हन। अब का फैसला लिही वो सांसद जी ऊपर हवय। खाना नहीं बने भैया, लोग लइका मन सब लांघन हे, सब अइसने गे हन बाहर। रात खाना नहीं खाए कोनो? कोई खाना नहीं खाए हन। 12 बजे कोन खाना खाही? अइसने सुते हन हमन ते हमन, हमर लइका मन घला खाना नहीं खाए, सुते हे अइसने। अभी सुबह कन घला हमर घर मन में जइसने तइसने, कोनो बनाए हे, कोनो नहीं बनाए, जइसने तइसने परे परे, कोनो खाए नहीं। अतका पान लो सरकार ह नहीं सुनही त काला सुनही वो ह? वोट मांगे बेर तो आथे, त अभी घला सुनतिस, खड़ा होतिस। बस हमर रहे। मैं तोर पूछना चाहत हों कि तुमन अभी तक अपन विधायक करा नहीं गए हो बातचीत करे बर? ये हरे हे हन, वो सुनबे नहीं करत, त कैसे करत? का कहत हे? वो मोर बस में नहीं है कहा। शासन मोर खेल नहीं आ रहा। बस, हाँ। हमन ना पिछले साल जब वो नोटिस मिले रिहिस ना, त गे रहे हन, त वो बोल दिस, सीधा हाथ खड़ा कर दिस ना, मैं कुछ नहीं जानों, शासन ला शासन जानही कहिके। तब वो कुछ नहीं जाने, त ओकर जाए से मतलब हे का थे? तो ओकर कारण ओकर घर अब जानच नहीं है, ओला आही कि को समय धरना प्रदर्शन करे ना, ते समय आही, आही बोले रिहिस, अब का, अब का किस, लेकिन का मजाल वो आबे नहीं करिस। बताओ। आके तो कुछ ना कुछ तो राय देतिस भाई अपन वहाँ। अरे भाई, विधायक बनथे अपन क्षेत्र के विकास करे बर, त ये तू विधायक ह तो हमर क्षेत्र के ही विनाश करे बर वो तुले हे। हाँ दाई, का बता? अब लइका मन स्कूल जाथे, अउ स्कूल जाथे पढ़े बर, त हमर मन के घर ला तोड़ दी, त स्कूल कामा जाबो कि अब लइका मन रात कन रोवथे, दिन मा रोवथे, पुलिस मन ह देखी त हमन मन के घर ला छोड़ा दी, त हमन कहाँ जाबो दादी, पढ़े ल कहाँ जाबो दादी? ऐसे कहिके लइका मन पदोवथे, रोवथे, रात कन के खाए नींद भैया ना, अभी घलोक नहीं, अभी अब मीडिया वाला मन दौड़ाथे, तो ओकरे मन कोती अब दौड़ाथे, पुलिस आ जाही, चिपका। लइका मन ला का पता कोन मीडिया, कोन पुलिस, ओमा सब नवा नवा आदमी हे, ओमन ता, घबरातेच होही। ता सब डरावत हे, ता एला शासन प्रशासन, शासन के हिसाब से कोनो में व्यवस्था मत दे। हमन इही कहत हन, बड़े बड़े कहिके सब मीडिया वाला सरकार दरबार में सब कहन ना, हम छोटे कर देबो, बाकी हमन ला गाँव आए हन, गाँव में रहना हे, गाँव मरना हे, गाँव जीना हे। हम यही कहत हन शासन प्रशासन से, अउ कुछ नहीं कहत। जो लोगन मन हे, फिर ले दोहराना चाहूँ कि एमन ट्रैक्टर में बैठ के घूमे ला नहीं जात हे, एमन निकले हे अपन गाँव ला बचाए बर, अपन सांसद करा जात हे बृजमोहन अग्रवाल जी करा, जेन एमन ला समय देथे 2:30 बजे के, एमन पहुंचने वाला हे, अपन बातचीत ला रखही। नकटी गांव जो हमेशा सुर्खियों में बने हे, काबर कि यहाँ जो बड़े बड़े लोगन मन के नजर गड़ा गे, ओमन ला कहना हे कि जो नकटी गांव हे वो एयरपोर्ट के पास हे, वीआईपी रोड लगे हुए, राजधानी रायपुर के बहुत ही करीब पॉश इलाका बनने वाला हे। तो यहाँ जो हे एमन अपन अपन जमीन ला खोजना चाहत हे, जबकि एमन के जमीन पुरखा ले बने हवे। अभी आप मन देखहू ना तो आप मन ला भी दया आही कि हमरे दाई मतारी मन सन उमर के लोगन मन हे, अउ एमन ट्रैक्टर में जुरा जुरा के जात हे ए प्रकार ले। अभी अपन मन घर में इतना घाम हे, अपन घर में रहतीन, बढ़िया पंखा चालू कर सुततीन, लेकिन एमन के मजबूरी हे, एमन के मजबूरी हे कि इतना घाम में ट्रैक्टर में बैठ करके जाए ला परत हे। मैं पूछना, बार बार पूछूं, बार बार बताऊं, आप मन दिखाऊं। दीदी, ते कतका साल ले रहत बताबे फिर? बहुत साल होगे भैया। कतका साल होगे? तुमन कतका साल चलत हे? मोला 60 साल होगे। 60 साल ले रहत हे? नहीं, बाद में आ हूँ। दादा, शादी के बाद होगे 30 साल, 40 साल? हाँ, बहुत दिन के होगे? हाँ। त ओतना दिन ले मतलब नहीं दिखिस जमीन ओमन के? नहीं दिखिस तभे तो इसने करत गा, दिखतिस त काबर करतिस? अब नान नान लोग लइका ल धर के हमन कहाँ जान? हमर मन करा कोई रहे के जगह नहीं हे। हवे त अतकी जगह हे, उही में गुजर करत हन, कहूँ कर ले कमा के आनत हे, तब उही में गुजारा चलत लोग लइका के। मोर घर में कमैया भी नहीं हे, एक झन बहू कमाथे, मोर बेटा भी नहीं हे, दू झन नतनी, एक झन नाती हे। तेला धर के यहाँ हवं, ऐसे भी गुजर करत हवं। अब हमन ला सोचे ल पड़ गे कि ये घर ला छोड़ के अब कहाँ जाबो। मतलब अम्मा जो भावुक होथे, मतलब मैं समझत हूँ दाई तो दुख ला, लेकिन सोचे ल पड़ गे, अब एला छोड़ के हमन अउ कहाँ जाबो? कोई साधन नहीं हमर मन कर रहे के। ओकर ले सबो झन ला चंचल ले मार के लेग जतिस भाटा भर के ला, तहन अपन जगह ल धर लेतिस। ओमे का बताऊं, ये संसार में नेता बने ते सब ला मारे बर बने होही गा, ते सबके दुख पीरा चिन्हे बर बने होही। नहीं, हमन तो वोटिंग दे हन, त हमर मन के रक्षा करबो, बनाबो कथे, त इसने बनाही, एमन ते मारत हमन ला, हमन ला मारत हे मन ह, चाहे जियन खान नहीं देवत हे। नहीं, 2-4 साल उपराहा जीतेन ते अभी मर जाबो, तैसे हो गे जी ह। खावन भावत हे ना पियन भावत हे, लइका मन अलग से रोवत हे, कहाँ जाबो, कहाँ जाबो कहिके। संभाल नहीं सकत हन अपन आप मन ला, त लइका ल काला संभालन। अउ अइसे त कहाथे बेटी बचाओ, नहीं बेटी पढ़ाओ कहाथे। अब लइका मन ला निकाल दी घर ले, त बेटी ल कते कर पढ़ाबो गा? सड़क में बैठार के पढ़ाबो? हमन ला कोई रहे के जगह भी नहीं देवत हे। नहीं, हमन ला बहुत दुख के बात हे, जियन नहीं सकत हमन, तइसे लागे हमर मन के जिए। मैं ना, जब ले हमर संस्था में आए हों, लगभग एक साल हो गे, मैं सैकड़ों की संख्या में वीडियो बनाए हों। जब मैं दाई के ना बात करथों, वो ना मोर गला भारी भारी लगत हे। ये अपन उम्र ला देखे होही गांव में, अब लइका मन ला तरसत हे गांव में आगू खेले देखे बर, काबर कि लइका मन हे ना, ओमन के भविष्य में बात आ गे हे, ओमन शायद गांव देखे नहीं पाही, एकरे कारण ये रोवत हे। अभी हमन बृजमोहन अग्रवाल घर में पहुंच गए, अपन दिखाई भैया वो पार करो फोन ला। अरे मैं पुलिस वाले तैनात कर देगे का हे? आराम से, आप अन्य काम में जो वो नहीं है। कल का बताए, बस छोड़ के बताओ, 2 मिनट में, कल का होय रहिस हे संझा के? कल ना आके ना एसडीएम रहिस, पटवारी रहिस हे, पूरा पुलिस बल, मतलब 200 से 250 रहिस होही, पूरा आके ना घरों घर नोटिस लगा के चिपका के गे हे। 48 घंटे में खाली करना है। हाँ, 48 घंटा। और एकरे कारण है कि आज जो है, एमन जो है, बृजमोहन अग्रवाल के घर है। ये पर दिखाऊं मैं, अपन बृजमोहन अग्रवाल के घर है। और ये पर हमन हन ट्रैक्टर में चुरा करके मन संग में आए हन। आई स्थिति है। मैं फोन लूं, दिखाऊं, ये देखो, ये देखो, सब बुजुर्ग इंसान है मन। देखिए, लंबे समय से नकटी में ये सब ग्रामीण जो हैं, काबिज हैं और सामान्यतः ग्रामीण क्षेत्रों में ऐसी कार्रवाई नहीं की जाती है, परंतु वहाँ पर सरकार की बड़ी योजना है और उस योजना के कारण उनको नोटिस दिया गया है। मैंने सरकार से आग्रह किया है कि उनका व्यवस्थापन करके, उनकी उचित व्यवस्था करके और किसी को बेघर नहीं किया जाए। मैंने सरकारी अधिकारियों को भी और उनको भी ये समझाने की कोशिश की है कि जो लोग ऐसे हैं जिनका गांव में भी घर है और यहाँ पर भी कब्जा किया है, ऐसे लोग स्वतः छोड़ दें, और जो लोग बेघर हैं, ऐसे लोगों के लिए हम कोशिश करेंगे कि उनका व्यवस्थापन हो सके। क्या आश्वासन मिला है सर सामने से? कौन आश्वासन देगा मेरे को यार? मैं आश्वासन दूंगा, कौन आश्वासन देगा मेरे को? सामने से क्या जवाब आया सर? प्रत्युत्तर क्या आया? अभी बातचीत होगी, अधिकारी भी जाकर ऊपर स्तर पर बात करेंगे और मैं भी बात करूंगा, और हमारी ये कोशिश होगी कि कोई भी बेघर नहीं हो। पिछला 30-40 साल ले वहाँ के जो ग्रामीण मन हे नकटी गांव के, वो मेर रहत हवे। अब ओमन के कहना है कि हमन चाहत हन कि हमर जो लइका मन हे, आने वाला जो पीढ़ी है, वो मन गांव में खेले बढ़े। अभी सब झन बातचीत करके निकलत हे। हमें बृजमोहन अग्रवाल जी के ना बातचीत होइस हे, का रास्ता निकलिस हे, ओला आप मन सुनिहा। अभी आप मन सुने हवा को बतात हवे बृजमोहन अग्रवाल जी। ये पूरा खबर ले करके आप मन बताइए का राय है अपन कमेंट बॉक्स में। ओकर पहले आप बता दन कि अभी तक जो 48 घंटा के रहिस हे बात कि हमला खाली करना है, वो बात नहीं होय, लेकिन एहू बात कर दे गे हे कि विस्थापना जो है एमन ला कर दे जाही, मतलब कि पहली एमन के जो घर वर है ओला बनाए जाही, ओकर बाद जो है एमन का उहाँ ले हटाए जाही। ये पूरा घटना लेकर के आप मन का राय है तो बताइए कमेंट बॉक्स में। बाकी इसना खबर और बने रहो सीजी भास्कर के साथ।